ना, वो कोचक तोला। एती ल देख, कथा चलत हे, कथा अंते ल देखथस। वो परोसी आज झन, आज दूसरा ल देखा। ते आगे हस ना, ध्यान एती दे। अपन आप ल देखना चाहिए, ये पोगरी फायदा हे। हाँ, अब जे आए ते फायदा लिही, ते आए तोर घर वाला नहीं आए ने, त बांटा ले नहीं सके दादा। त हमन बांटा लिही, तेकर बर तपनी तपत हन, कमात हन, मरत हन। ते कतको करोड़ों के संपत्ति बना ले, है नी, एक एक बीजा के बांटा हो जाही, एक एक रुपया के बांटा हो जाही। अब एकर, एला जे कमाही तिही पाथे, ते आहे त ते पाबे, वो घर में सुते हे वो नहीं पाए। है नी, ते पोगरी धन ला कमाओ, कम से कम एकर बांटा वांटा नहीं होय, न एकर, है नी, कतेच का ले डारबे, बांटा ले डार ना, कहाँ लेबे ते, तो भगवान के खाता में जमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पोगरी धन ला हमन कमाए बर ढेरियाथन, अंते ध्यान नहीं, कथा म ध्यान दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बट वृक्ष रहा है और ब्रह्मा के सिर से बने हे वो, और जो इच्छा करबे ते पूर्ण करथे भगवान ह। त साधु मन यज्ञ करत हे दुनिया के कल्याण करे बर। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। तो स्वाहा कथन ते काय? कहीं मंतर जंतर हे त कहीं आय कथे। स्वाहा हा अग्नि देवता के घरवाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, ये तीनों ब्रह्मा के बेटी हे। व्यास, नारायण अउ अग्नि, ये पांचों काय बिना कोई कथा हो, न भागवत होय, न कोई यज्ञ हवन नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण गद्दी में बैठे थे, पंडित देवता, वो अग्नि जे घी डाले काम करथन, अतका बड़ लकड़ी ते अग्नि। स्वाहा, स्वधा, दक्षिणा। स्वाहा कथन ते अग्नि देवता के पत्नी हे। सांकला वाकला जतका सामग्री ते स्वधा के बरोबर हे। अउ आखिरी में पंडित देवता ल दक्षिणा दे लागे। अउ दक्षिणा ल नी देबे, कथा ल करवा ले, पंडित देवता ल बला ले, अउ दक्षिणा ल झन दे, वो पंडित देवता गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोर दिही। दोकहा दक्षिणा नी दिही ते कार बलाए रे, हम दूसरा घर जाए रहते हैं। कइसे? ब्राह्मण शांत नहीं होही, त तोर यज्ञ कइसे पूरा होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? भगवान गीता में कहि दिस नहीं, ब्राह्मण, हाँ, मनुष्यों में ब्राह्मण मेरे को जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जे ब्राह्मण बोल दिस, त मोर बानी कहिके समझ जा जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव हे दादा, है नी, यज्ञ हवन करई घलोक आयोजन कर देना सरल बात नहीं हे। एमे डिगना, है नी, एमे टिकबे अउ सही तरीका से निभ जथे नी, तब जग सफल होथे। साधु मन यज्ञ करत हे, अग्नि देवता हे, नमः स्वाहा। अउ स्वाहा कथन ते अग्नि देवता के पत्नी हे, उही हा सांकला ल हमन डारथन, तेला रांध के भगवान ल खवाथे। हमर हाथ के नी खाय, मर्डर करथन तेकर हाथ के। रात दिन मच्छर के मर्डर करत हस, तोर हाथ के खाही? कइसे? जान सुन के करत हस, नहीं कई झन अनजान में कई ठन पाप करत हन, त हमर हाथ के थोरे भगवान खाही जी। वो सांकला बनाथन, तेला अग्नि में डारथन, अउ स्वाहा कथन, त स्वाहा मैया झोंकथे, अउ भगवान बर रांध के उही खवाथे, अउ हमन भगवान बर रांधबो कथन, ते हमरे मन बर। है नी, का बनात हस या? कथे, भगवान बर तो प्रसाद बनात हस, त सबो ला अग्नि में झपा देस, काबर राखे? है नी, पूरी बना हे भगवान बर, नान नान टोर के डार देन बहिनी, भगवान के तो हे। हाँ, वो भगवान के नहीं हो, ये तोर बर। तमाशा झन गोठिया दे। कइसे? नान नान ला चढ़ा देथे सबो ल, एक थारी ला अपन झेलथे। मानथस नी? तो जतका भी व्यंजन बनत ते हमर बर हे ददा, वो सांकला डारथन ते भगवान ला प्राप्त होथे। भगति सहित मुनि आहुति दीन्ही। तो भक्ति के, हाँ, सहित आहुति देबे ना, उही हा, हाँ, भगवान ला प्राप्त होथे। अउ जतका बनाथन ते सब हा हमन मन बर हे, रसगुल्ला फसगुल्ला सब हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जग करत हे साधु मन, अउ साधु मन जग करत हे, त दू झन पंडित मन खीर बनात हे भगवान बर भोग लगाए बर। त गा, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे। महर महर ममहावे, महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो। ताली बजाव दाई हो, गाय लागे। हमन मन कर आर्गन मार्गन नहीं, अतकी झनन मरन चाहे बांचन। अउ तुमन ताली बजातन हो गे, अउ जादा ल का करबो? हाथ ऊपर सब ला, सबो झन तो आलू गुंडा खाए होही कथे भाई। नाश्ता म आलू गुंडा, सब जगह जाबे त मिक्सचर ल देथे, इहाँ आलू गुंडा ल दे। हाँ, भजत ले पच जही रे, बने दलदल ले रही कही। हाथ ऊपर कम से कम टांगो, जे नी भजे तेल भक ले देव ला, जाऊ खा खाबे कही। भजनेच नी करबे, काबर रबे? वो चुप्पे रथे, मोल देखे ल नी भाई उसने। तागा, सिया राम राधे श्याम, कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम, कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम कालो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा। भजना वो रमेश्वरी ला कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला नाम गाना हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन दू झन रहय पंडित ते मन जग बार, हाँ, खीर बनात, अमृत के समान खीर। कइसे? सादा गइया गोरस, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश, ये मटेरियल हे, अउ खीर ह डबकत हे, अउ सुगंध ह बादर में उड़ात हे। अउ बादर में जात हे ना, त देवता मन के लार चुचवा जात हे। काबर? भगवान ला भोग लगही, तहन हमू मन ला दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग नारायण के भोग लगही, त जम्मो देवता ल घलोक भोग लगही। हमू मन पाबो। देख, कोई अच्छा चीज खाथे ना, त दूसरा खाही, दूसरा के मुंह में पानी आ जाथे। मान लो कोनो आघू में रसगुल्ला ल अइसे खात हे, अइसे, त दूसरा के मुंह उलथे, अइसे कहे, वो खाही ते काला पाबे। कइसे? त मन में लालसा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग में ह करे बर खीर बनाथे, सुगंध उड़ाथे, देवता मन के लार चुचवा जावत हे। ओतकी जुवार एक ठन घटना घट गे दादा। का? वो बर रुख में बड़े जान रहय खोर्रा, अउ खोर्रा में रहय का? हे नी? अरे काला भुजंग एक सांप रहे भैया। काला भुजंग एक सांप रहे भैया। जहर मत वाला वो पागल हो गे रे संतो। जहर मत वाला वो पागल हो गे रे संतो। ओ जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 वो बर रुख में रहय बड़े जान खोर्रा, अउ खोर्रा में रहय का? काला भुजंग सांप। एती देखना हो, सांप निकले हे, अंतेल देखथस, बड़े जान सांप। अउ सांप रहय त जहर में सांप ह पगला गे, जादा जहर होथे ना, त सांप पगला जाथे। हाँ, अउ जहर में पगला गे सांप ह, त रद्दा रेंगइया मइनसे मन ला चाबे बर कूदथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर छत्तीसगढ़ी में कहावत, ओती झन जाहू जी, सांप ह पीला फोरे हे, चाबे बर कूदथे, त पीला फोरथे ते चाबथे। कई ठन गोठ अउ पुटांग हे हमर छत्तीसगढ़ में। पीला फोरथे ते चाबथे, त तुंहरो पीला हे, के झन ला चाबथो तुमन? लोग लइका पैदा करही ते चाबही जी। अरे सांप ह जहर में पगला गे, जहर जादा हो गे, हे नी? विष जादा हो गे, सांप पगला गे। अउ सांप पगला गे हे, हे नी? त फन ल खांधी में पटके गा, फों, फों। अउ फों, फों पटके त जहर ह टप, टप, टपकथे कहाँ? वो खीर बनत रहय तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, सांप ह फन ल पटके, त जहर ह टप, टप, टपके कहाँ? वो खीर बनत तेमे। एला देखत रहय को। अरे यह हाल, यह हाल, एका गिरगिट देखी। गिरगिट देखी। मन में भयऊ, मन में भयऊ, चिंता विशेषी। चिंता विशेषी। मन में भयऊ, मन में भयऊ, चिंता विशेषी। चिंता विशेषी। गुनउल हो गे रे, गुनेल पड़ गे ना। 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 गुनउल होही ना, गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। सुनेल पड़ही ना, तोला जन जन के सुनेल पड़ही। सुने ल पड़ही ना, तोला जन जन के सुने ल पड़ही। लइकापना ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। लइकापना ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया परे काहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।